कदू 6 अप 1 डाउन 1 डाउन ये लइका लोकल हरवा रोकन तिलक माइल बरो लइका कहब तब दूसरे लोग बुझेल ई सब ना आई बेंजुआ बजाओ त लइकावा एकर बाबू गइले रेडियो किने खातिर रेडियो संतोष कंपनी कहले कि संतोष कंपनी के एगो रेडियो दो हां पैसा दिहले रेडियो लेके घरे गइले सब काम धाम क के सांझी के गोर हाथ धो के हां 7 बजे राइट एकदम रेडियो खोलत है हां 7 बजे जब रेडियो खोलले हां तो रेडियो में आवाज आओ तक कि ए आकाशवाणी का पटना केंद्र है कहले करिए किनले बनी संतोष सही कहता कि आकाशवाणी के पटना केंद्र तुरंत बंद कर दिहले बिहान भइला दुकान वाला लगे गइले कहले कि रे अरे आई कौन कंपनी के रेडियो है तो संतोष के तो तोरा कम संतोष के पैसा देले बनी तो दुकान वाला कहल कि तब संतोष से न देले बनी तरह के तो देले बरो संतोष तो रेडियो ले गइनी सांझी के जस खोलतनी तस ई कहता कि आकाशवाणी का पटना केंद्र है दुकान वाला बुझ गइल कि रोज ही रेडियो सुनत होई है नहीं समझा बुझा के कॉलेज के ले जाई है संतोष के रेडियो है उ पटना स्टेशन धइले होई अइले 1 महीना चलावले 1 महीना के बाद रेडियो हुआ जानिए कि मुंह घूस के आ तार और काट के रेडियो खराब कर देलक रेडियो बाजते नहीं खे पूरा पटक तारे झोर तारे ना बाजल मिस्त्री लगे ले गइले जब मिस्त्री बनावे खातिर खोलता तो देखो तारे कि मुंह सोही में घूस के मर के सूख गइल बा कहले कि ओहो ये कहीं कि रेडियो में से गाना यावत काहे नहीं खे गायक तो प्राण त्याग देले बरी यही मेन ब्यास ते में मर गइल बरे गाना यावो कैसे रेडियो बन रे तो रे बोले बढ़िया कृष्णा के रेडियो ले ले भरत शर्मा जी लय के गौले कि अरे अंगना दुआर सबरे अब तो हमरा आवाज से ब्याह जी के दुखी बानी है के यहाँ खोल के सुनब तब बुझाई कि अजीत हलचल गावत करे अब बंद करके सुनब तब बुझाई कि बिजली रानी कोहरत करे बिजली रानी का आवाज कम बाउर ना हो भरत शर्मा के आवाज ई सब में ही आवाज है सब अब भोजपुरी में ही आवाज के इज्जत भइल बा भरत शर्मा भइले मुन्ना सिंह नथुनी सिंह बिजली रानी तो लेडीसे रहली हमरा बुझाता कि भोजपुरी में उहे कलाकार रहली कि लोग दिन धर के साटा ना बने ना उनका के फोन क के चाहे लगे जाके पूछे लो कि रउरा कहिया खाली बनी वही दिन हमरा बेटा का बियाह हुआ ओइसन कलाकार करुआ शिकायत बतियाओ तनी जीना चाहिए आ जाय दी बिजली रानी नाम एक मतलब ये कहे कि हमर लेडीज का आवाज है ना मंजूर बा लेडीज के आवाज है लंगर के आवाज नानू ठीक बा लंगर के आवाज ना भरत शर्मा जी गौले कि अरे अंगना दुआर सबरे अरे मोहल्ला यटारिया अरे तोरा बीननी कनाही अरे लागे रे लमारिया उस समरिया कहल रहले अब हमरा संग लंगरिया बिया त हम लंगरिया न कह माता जानकी कहली के हनुमान अरे हरि जी के खोजे रोजे हरि जी के खोजे रोजे निजला नजरिया अरे कह
कही हनुमान श्री राम से खबरिया चंदन यादव जी, कुंदन यादव जी, आ बबलू यादव जी, आ संजय मामा, आ संजय जी मुजवानिया, सब आदमी मिला के 500 रुपया का पुरस्कार हमरा के दिले बानी। नारायण जी बना के राखे सबका। क्या बात माता जानकी कली के हनुमान हनुमान कोमल करे ज्वाला भइले कठोर हो कोमल करे ज्वाला भइले कठोर हो दिल से निकाल देले जल देले भोर हो दिल से निकाल देले जल देले भोर उनके फिक्रिया उनके फिक्रिया में बोले होई शरीरिया। अच्छा मेरा जेके साउंड का ऑपरेटर साहब पुरस्कार दिले बानी। बहुत सुंदर नारायण जी साउंड के एकदम हम तो कहब कि कल से साउंडर आउट बंद हो जाए काहे लगनी सराप है शराफत में के बबुआ हां साउंड में बहुत झंझट न बा। हां हमने के सांझी कहनी है जे यहाँ के कब से आई लोग कब हां 2 दिन साउंड बंद हो जाओ स्टूडियो खोल जाओ हां ओमे रुआ अपन आराम से एसी लगा के बैठो रही गावे वाला जाओ पैसा दे के गावे हां आ ये पर लेबर लगा सकिले कोनो दिक्कत नहीं। पुरस्कार दिलबे नारायण जी बना के रखे। अरे उनके फिक्रिया में बोले होई शरीरिया अरे कही हनुमान श्री राम से खबर राम से माता जानकी कली के हनुमान रावण हमरा के 1 महीना के समय देले बा अगर ओकरा भीतर ना आई है तब फिर हमरा से भेंट होई ना जाग के सुनई हल चल कोई सुना हाल बा जाग के सुनई हल चल कैसन हाल बा आवे के कही हो जल्दी जिंदगी का सवाल बा
हलवाई ग्रुप अच्छा आज रोवे सबके टेंडर रहल काहे जाए तो कहो बाप रे बाप खाना बना हलवाई ग्रुप हमरा पता बनकट्टा जगदीश पोस्ट बासोपट्टी देवरिया खाना के तरुआ सबके जवाब ना रहल हां बैगन के ओजन भारता रहल बहुत सुंदर खाना रुआ सब बनौले बानी हम खइले नहीं खी लेकिन ई लोग खइले सब तमे के बतौला सब बहुत सुंदर का निमन रहल ओजन बैगन के ओजन भारता रहल अच्छा मान के रहल रउरो सब खइले बानी कुछ जी काला काला का खइनी भिंडी के जुजिया सोनू संग दिल सोनू संग दिल मनवा धरे ना सबरिया अरे कही हनुमान सिंह अरे राम से खबरिया यही में बा यही में अरे जे को नई